कही ना तो तोरा लूरे बुद्धि ना कतनो सिखा के ले में जाइबे तो भुला जाबे। देख चाहता रे पर फुआ कही ना जवन जवन मन करी अब तो फुआ मरिए कुल के तो इज्जत का करे के बारे ऐसे कन के बोल हसन हैं बताव तोर फुआ रही त कितना बढ़िया ले देत रही लेत रही खियावत रे पियावत रे हमर ननद 18 दिन बोलाई 18 दिन में अब ई कुल बाड़ा सन बेटा पतो कोई के कोई पूछे वाला बा ए माई हमरा के बढ़िया बढ़िया खाना दिहन न नहीं बढ़िया बढ़िया ना दिया से तो पेट के दर्द के नाटक कर लगे ना दिया से तो भूत के नाटक कर लगे तो हमरा भूत धइले हम हइये खाई मुर्गा खाए हां मुर्गा खाइए मुर्गा के काख मुर्गा के लात मुर्गा के जीभ मुर्गा के ओठ सब हाँ सब कुछ खाइए जनलिस खइले पियले सन हमने के देहिया बा नाता में नाता जोड़ के अब तो आइले नहीं तो जब 15 दिन हो गल तब ढेरे दिन हो गइल अपन ए जैसे चले कनो तो मौसी घर चले के अरे मौसी लगल लेल बन जा जनता खा जाए के तोरा ननद के चलिए ठीक बा खिलाड़ी ननद के जइबू नया नया हितई के ही जइबू तो कोई बोली ना कोई डांटी ना अब पुरान हितई के ही जइबू तो कोई बोल दी कोई झरझरा दी जनलू एजत ई त हमर ननद के अगर पतोहिया बोले से तो 4 गो बात बोल के मामी जी मुहे निकल जाए हम कोनी के मामी जी नु बनी हो हैं भगने बराबर बोल के निकल जाए भगिनो बोले से तो कुछ गाड़ी दे के निकल जाए मन से निकलो त बार बार लगा ले भेके से भीख मिलेला बुझाई लो ऐसा के ढेर धनी मनी बाई सन हैं कैसे तो कहला भाव पानी बढ़िया रही या जइबू तबे न कैसे धन के मन के हवसन त निमन खियाई जा निमन पियाई जा ना त निमन पेनबू ना ओढ़बू ना भले भाड़े पे मांगले बन जा भले कोई के मांगे चौक पे में लेकिन पेनहले बानी जानू नहीं परस में 1 रुपया नहीं खे 2-3 गो रुपया दे ना सिक्का दे दू हमारा फिर बाखेल बाड़ी रही तो गाड़ी लेना आती पैदल आती जा आई खे जान जे देबे ना करे जैसे 50 60 रुपया मांगे लगी है कोई हर चीज के लोटवे लगा मम लोट हां ए में का बियाह हो गल त का लोट के रोब लग तो देख बुआ के लइके कहाला आदमी बुढ़ियो जनु भतीजे तो बुढ़िए हो जाई लोट के रोवे लगी चल लेकिन कुछो कहब अबेल हमर मन बने लागो त खसी के मीट नहीं ना त मुर्गा के मीट नहीं मन करता मिली चुसता तो उ चुसती चूसत उनका के उज्जर कर देती कहियो कहिए ना जाने से अंडा बनावे के अंडा चाउमीन डाल के अंडा में गरमी होखे लागल त खिलवाड़ी लेकिन अंडा खइले पर देह में गरमी हो जाला त जानते नहीं उख मत जाग जाई हाँ यही से कहता नहीं मुर्गा खा मछली खा खसी में तो सुनले बानी रे एगो गाना गावत रहता मटन खा के बटन खोले सखीरे सैया मिलल शराबी वाला मैंने बटन खोले हमन के खाए के तो थोड़े ना बटन खोले के ना चले के माई चल जल्दी भूख लागल बा चल रे चल तू मैया बता हो गइल एकरा के कैसे उतार के हनिया रख दे हम न ठीक हो गइल अब तनी जल्दी से बना के आ तब दीदी जी के बोलाइम के ले जाके सब कोई के दी आई खियाई वहां के कहे ना कि हुर देला पर ना बरेला नहीं हुरला पर तो बरते कहां बटे अच्छा ना होइसे बरत हो ठीक है ना वहां के कही ना ए दीदी जी बुझल का लेम बुझा गइल बटे अब न तनी से कलर लेखा आइलो अब हो गइल कलर लेखा निमन ये आदमी कहेला कि घर में एकता होला ना त नीक लागेला कौनो चीज में कि निमन से आदमी बनावेला खाला अब घर में एकते नहीं खे गोतनी होने रूसल बिया जेठानी होने रूसल बिया कितना खराब लागेला आ एकता में जान हटुए नीक लागेला एकता में आराम से बनाव खा एगो लाठी रही तब केकरा से मार के 4 गो लाठी रही त मार होई 4 जगह मच के कहां बनी जी ले मां का हो कनिया उजाला का देम भैया जी के जाके अरे अभी भूज धर लपनिया रख देनी पहले ही कि लाइनिया न कर देता तो तनका दिक्कत होता टुए हो ए में का रखले हो आही दादा प्याज हुआ जटुए जी प्याज हुआ जा त ई न कि एगो प्याज काले रखले हो हई टमाटर खराबे न होता टुए डाल देले रह खराब हो डबल बाबू का के डाली जी हां हो खराब हो मतलब खराब टुए फेंके वाला ह रख देने के बाद में फेकाई हां फेंक दे हनी कब रखाता उ गोठो डाला रो तनी आओ डलले बनी जी हां बरते नहीं के रह के ठीक है बटे आए कनेवा ए कोची थी भइल बटे जाता नहीं तनी बलोकवा पता ओ जीवे से ओनिया चल जाई में क्या समूह वाला जमा करेला हो हां चंदन राय
ले जाए तब जमा कर आई ले हां जाई सब कोई के जमा कर देम पैसा ठीक न रही। तो बनिए नु गइल बा। हां त खाए दू कबर खा लेम दू कबर खा के आ निकल तनी ठीक न। आयर के लुगा मिलल ह त का हो गइल हो आई खराब हटुए देख त तनी चमक धमक पहन के जाला त हां जाए के ब्लॉक से लोग त हिया बुझाता कि गांव नेहरी आदमी जाता न। चलावा मुर्गा चलावा जल्दी चलावा। भैया जी कहत रही कि बुझिया जाता बत्ता हजार बोलते डलत नहीं कुछ आ त निकाल दहू होए थे पे निकाल द ऊपर निकाल दहू। ई कौन भाषा लगिन लोग अपना गाने के भाषा बोले रह के। अरे बचिया का करबू बोला जाला ही कह लेकिन मुर्गा के लिए आइल जी मनी मनी मन पीस बा उहे के लेके आई नहीं कहत नहीं के लेती भैया तो जी हम लोग के लेके किने ना आइला। आवेला तू जाली को कैसनो दे देवरा सब बस उठा के लेके चले आवेली देखे ना ता जी, के लिए भैया नहीं जी के किने आवेला देखा तनी ये कहू में थी पिसलौ कते नहीं खुरमा वाला ना खाली हड्डी वाला ह एका गो लौकता कहनी तो कहीं आइल उहे न कहत कने के का गो लौकता के कादो गो बाटे हां हरियर का मरचैया पीस देना हो ना होता दू को तनी रोटी सेक देब दीह खूब भुला के निकाल साफा इने के भसावा जी हो कने कर याद आवता मिलन वनो के नहीं केनु याद आवत आ ये दादा ई का कहतड़ू हो कने आमा आ दीदिया से बतियाई न त तनी अथी आवाजिया सौ जीजा के नहीं केनु याद आवत राउर हां वो हित के कहां से याद आई आ ये बचिया पानी मांगे लगबू तो पानी दीहन ना तेरे नाम पनिया बेची ना हां पानी गर्मी तो हनी जी हां अपन जीजा ना हवन चचेरा हवन 20 को लेलन तबे देलन ना देवेलन ए दादा एक दिन जात रही मैं बाजारे आ कने का हो पाहुन द त पनिया त बाक बाक बार के रंग ले लेबन तब जल्दी चिन्हात नहीं खिया बारवा ना रंग ले रही ना लाल लाल कइले रहन अब करिया कले ले बड़न आ चल ठीक है ओकने हम जातनी तीनू औरी कागज पत्र निकाल तनी आ तनी दू कबर निकाल खा के जाई अब होइए चलल बटे जल्दी लगा के बना दी हो ना त खिसिया जाम दीदी चलिए जाम त मन लइका फेका निमन निमन बीच खा जाई त कोई के रोके थोड़िए जाई बन जाई खा के जाम त ठीक न रही के खिलाएला करे दोपहरिया में भगिना जी के ह अरे मामी पड़ा अरे ना तो गोन मत लागी भगिना जी रौरा बाबा रौरा हमनी के भाई ने बराबर बनी रौरा गोल लगन तम न रखे मेनू जाइम भगिना जी और गरीब सोच ताड़न की गरीब हां ओ बाप होई 9 लाख हार मामी तू ए भगिना जी ई राउर मामा जी के देन बता त हमनी के पेन ओढ़ के चलत नहीं जा एक लागत कि मामा के आमदनी खूब होता ना मम्मी हां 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 परवारवा में लदीवा मेनू ढेर होतौगे हां तो हरियर सजी में कमाई तो बोले बा हां का करम उहे न हमनी के अपन बिजनेस बा भगिना जी दुल्हनिया ओले निया नहीं खिजा सब घर में भाई सब घर में खाना पानी बनता अरे बनता मुर्गा बनता ये भगिना जी जानत का रही त मम्मी आवत आई हां ना जानत का रहे अइने के फोन करेला हम आप साइकिल ले कहती सामान सब ले कहे ये भगिना जी सामान के कौन जरूरत बा लेवे के ई कुल त हमनी के अपने काफी बनी जा ढोवे खातिर हमें ली 4 गो बिस्कुट लेल बनी खा ले जा बाबा बुचिया के दे दे चल मम्मी चल आओ चल कुलर को ना घर बाबू के घर चले भाई मुर्गा बनत त चूल्ही तक जेबू त हेने होने जेबू चल चूल्ही लगे आहा बाप हो बाप कतना गम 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 कतरे दादा माई निमने टाइम पे बड़ी आगुल बन जा हमनी के अरे होई भूज के देख कतना लाल कइल बैस रे तू का खइबे मुर्गा के लात खइबे त मुर्गा के काख पहले छोड़े दे अरे हमरा के कुछ दे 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 होई वाला दे ना माई हमरा के होई वाला दे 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 हाथ धोली हम वो ना जल्दी से आज ये सब देख ले सब पतो हिया त खाहु ना दिहसन कहिए है खाना दिया सर माने हमने के इतना टाइम तक खाना दिया सर कौन कल रे कह रे हई हां धर धर अब अपना से निकाल माई बढ़िया बढ़िया पीस देख के कगो निकाली बढ़िया बढ़िया पीस निकाल कगो देखाइबे अरे निकाल पहले पहले सुन पहले भूजल खा लिहल जा और ओकरा बाद में रसा लगै सनु तब खाए के ठीक ना माई तो गरम बा कैसे खाल जाई कैसे खाई साला भूखल ई नहीं के तरह बुझात अरे की वन पीस निकाली रे हमारा जो मने जो नहीं के मिलो जल्दी निकाल बड़ी हो मैया माई नथिया खोल दी नथिया खोल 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 खाए में ठेकी तो डिस्टर्ब हो जाए के अरे बाप रे सोना चांदी पहन ले तनी मार दूसरा का मांग मांग के बाकी संभार आ रहे काने नहीं निकोला त हेकरा पे गिर नहीं जाता निकाल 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 जल्दी आहा रसा ले ली रसा ले ले हाउ हां ले
हो धर एन हट हट ने ने आहा धर धर खो खो अरे कतना चटक बनैले बैस रे आहा सब मोर मसाला डाल देख आई मुर्गा के का ह ई का हो ई पथरिया में के नीचे गोल काट कर तो ओकर सामान ह ठीक ना मैं ई तो जे खा ले ओकर बुद्धि तेज हो जाई देख हम यही से खानी यही से हमर बुद्धि तेज बा चली जान हो दे। जोर दई लागत आ ये मैया गोला दी भाभी रौरा का बनी है जी ई ने के बस गोला तो लागी ई ने क्या बुझात की आईने तो अंगना में छड़ के बोली मेरे निमन निमन पीस निकाल कर खाए लगनी है जगह देनी हाय तो बुढ़ाई नहीं हो ना बुझाला आहो कने हेने आवत आगे आवत तनी हमारा आवे आगे टिकर बाबू देखल ना टिकर बाबू देखलन कि ना देखलन मम्मी जी रौरा ठीक नहीं खे जनी आ चुप ना रह बता का मन में पीस निकाल कर खाती हुए मन मन खा लो बता तो का खाई हन ए कन्या बोल दे मामा मुड़ी है तो घुमाल लेके जान जात आ हेने आके हमरा सामने जौन बोले के बोला ई बताओ अपन ननद की आई बनी जा रहा सबे एमे खात न त एमे रकटला के कौन बतबा हो खाए वाला सामान नहीं खाई ना तो फेंकी बताऊ मने जा आके हमनी कितना नाम हंसावत है जा आए अपन नजरी में का सोते जान जाने तो कहते जकर कटले आइलो मने जे कुछो हमनी की इज्जत नहीं थे आज तोर फुआ रहती न बचिए तोर फुआ रहती त ई कुल बात ना भई रही ये का लागे भगिना भगिनी के बातें कुछ बात बउए भगिन पतो न हरी त टेढ़े न बोली हां हां हुआ रहती ना अरवा सबके तो हाई कुल बजावा ना बाजे देती बुझाई केने बंटी कर बाबू मम्मी जी का कहलू तू आज नया आइल हमनी के छोटा पाने पे से जाओ त बुझाई ले जी हमरा के बोला मेरे दादा बताई त मोनी मनी में पिछले बस में खा को नहीं जा चाम वाला दे पत्थरी मोय मार को नहीं जा बताई त आहा कुछ को कने लेकिन टेस्टी बनबो तू बनेले बड़ू नाम नहीं की बनैले के बना बड़को जानी हां तो बड़को खाना बना तू देख कैसे लगो तारा बनावे ना होत हमें हां दुगा को देबे के दाओ दुगो दूध दे ना नहीं जाए अब नहीं खे दा लड़की हमर मांगत त रुक जा हो आहो पानी बड़ी बड़ी है भाऊजी डाल दे पानी हटी तो मामी जी हटी तो चलियो दे अंगना में चली चल कूलर कूलर घर का बना तार इतना तजावा तटे पूछा था कि पेटे में होले आदमी आवा तटे इतना ता आ पानी डाल दो दुगो दे दे असौ द हम द कम मसाला रही तो मामी जी काहे रे वो बच्चा लेखा करतनी हमरा ना दीदी जी बोली हन बताई तो अहीं तक कसना हमरा के बोली हन आ भैया जी बड़का नी खुरमा पिस ना खाई ना का खाला उ पत्थर उतरी खाई ना बता तो पति तोर बेटी लेके खा गईली कब देनी हम तो पत्थर निमन लागेला मा अब खा गोनी तो का हो गई मन दे दे कौन बात नहीं अब मैं हमें जाना है बड़ी जाए रोज रोज तोरे ना हम लड़की आई बिया बाबूआ जी जा ना काहे से खिसिया तो एक कनिया भात बन गेल बा ना नहीं के बना दी मांग ना तन से दू मुट्ठी भात माई भात बन गेल तो दाना दो मुट्ठी खा ले जा के बना दी अभी भात चल कूलर घर में सुते के चला चल दादा कूलर तेरा घर में सुते मेरे केने बा हो लाइन बिगड़ बजे 3 दिन आले अब दे दो जानता जी हम त का हमरा के को हमर त बुझाते नहीं खे ओई कोतना खगो ये बदमाश बैसन दादा या के साथ चुली भी ढुक गइली हसन हां बिहेन को दीदी जी की हे खइली नटंकी कइले बैली ज्यादा उसम दीदी जी तो जानते बानी कि यहां सबके का रहना का चा गइल बटू एकदम बर बाजार नते आगे लागो आता ना भीड़ बलोग में कि का बतलावेला ही एकदम में आए अब का जनी लइकवा सागवा सब्जी पहुंचलन घरवा कि ना पहुंचलन वही में कागज पत्र धरा दे आओ तनी आओ कहां जी बेटुआ का हो भौजी कहां चल देहनी एकदम सूर एकदम एक बाना धरी ना आ जाके ओथे कहनी ही जी का रहरिया पटैनी ही तो मुंगवा तो रहरिया कहतनी हम पागल आइल बने मुंगवा तो मूंग बार बार पटेला दूगो तनी और घाम लाग जाए तभी खाद छीटब तब पटाई भब हाँ पता चलल ना कि मुंगा दे में ऐसा ही धानवा के गेहूं जैसा ना हां अब रउआ पर बड़ा भैया छोड़ले बारन त जाके इना के बने से करवा धरवा देवेला ही आ कहनी कि पंकज देला हम साग सब्जी तो कहां साग सब्जी मिलल हमरा कहां मिलल है तू केहू के दे देबू केहू बाजारी में ले ले तो के पहुंचाओ दई जा मोटरसाइकिल से रहना अपना बहिनिया ससुरैतिने नहीं खीजन लड़कोरिया भाई हां
तो उनकरे लेके गरन हॉस्पिटल आवा तो ने हाँ। सावन हमको लगा जी बाबू जी भारी बसावा सब्जी हो गइल बाटे कटहर उठर ले ले बानी अचार से डाले खातिर हाँ हाँ तो एथी कर दे हम बाकी भौजी आ तू हो बाकी समूह में प्रगति करत तारू तू हो अत का आय? करे बजी घरे रहले का करे के बाटे घरे करता हर और मेहरानू अच्छा हइए ई बताओ आय समूह में तो रहत ठीक बा हां लेकिन तार घर दुआर काहे नहीं खे बनत अब कतना घर दुआर बनी जी बाबा कहाँ बनल बा एगो रूम में पटले बाड़ू मैं मई टटई बारे कम से कम बाड़ू तमे के पैसा हबे खे लगाव औ का करता रू? लगावा कहनी कनेवा देला से हिया के खाए खातिर खानामा केरा के केवले डर भैया के अब घरे हम रहतनी घरे हम हां तो तम घरे जाना हम तो हइए न त खैनी पेनी जा अब अब हम नहीं खेले मामी मामी आइल बाड़ी घरे मामी हां आई दे देखबू तो तुझार भग फट जाई मामी जी का करेल बनी जी अरे आताना जान जे कि 9 लाख हार पहन के तने उ पहनले बिया ओतरे मामी के लड़की पहनले बिया मत हमर त माथा डिस्टर्ब मामी के लई की हां हो नेहा बुची हाँ। मुआ कइल बनी का दूर आइल बाई तो ओ हेर मम्मू का करेल बनी जे हे जी गवा जी बबुआ जी अब का कहीं जाए त मामी हई आव कहने के मुर्गा वो बोल मामी खा पियो ये दादा खूब हम खुश तो भइली है लगल ये दादा ऐसे हाँ। ही उनका जीतन बूढ़ा घरे आई रही ई है एकदम में जीरा मरीच बहान के झिल्ली में लेके चल गई बड़का बाबूजी घरे वे हैं तो ये हमरा का बात पता बा हम तो भाई में है यही ना बात भी बोल दी हम तो कहन के देखा ना हमारा नंदी मर गइल ना त हमरा भगिन पतोहिया बोला तड़ी जा थोड़ा ना ज्यादा हैं? ई सब बोला के का काम बाटे तू सब तुझे घरे आ कहने के मामी ई सब है सब हो हां ई सब साज बाज कहां से किनाता तो हाँ। कहते भगिना जी तार मामा के काम बढ़ल बागे में कहनी कौन काम हो हाँ। तो कहता है कि जौन 5 किलो 10 किलो बाजार में बेचत रहनो अब टणक लदैया खरने कहनी कौन बा ची? पटल के परवर के कहनी अच्छा हाँ भाई हो यही के सकेला चलते का यही चीज के चलते ओनिया टरक लदैया कर देना एने लाते खातिर दूसरा घर तैयार बड़ी जा ज्यादा अपना से हलुक ना बन ना जाला जी हालू का बैल बे भगा थोड़े ना दिहना दमिया आई चलो आई चलो जाके चलो पटवाई जाके देख तक के यो बहुत जाई हाँ। बिया नो भैया नहीं खन होता एकदम एने सोने चौहदी मारतिया हम देवरों के का बोली हम बड़ बिया लागे कुछ बोल दियो छरंग लगाई तो दिक्कते बा आजकल के भौजाई से बहुत बच के रहे के बा आजकल के भौजाई मनो खुश कर दिहे स आ चाहिए से तो मनो दुख कर दिहे स माई रे ए माई अरे केने बहाने टीचर भैया के बुलात हमर भगिना के का करते घरा में रे इसको तो भतरी पे हमरा तना ना खीस बरतनु माई हम फिर भूख लागल बुलाओ टीचर भैया के कैसे हम बुलाई कहाँ से बुलाई फोन बा मोबाइल में रिचार्ज खत्म हो गइल बा चुस्ता मंगा ले टीकर बबुआ जी ए टीकर भगिना जी टीकर भैया हो टीकर भगिना जी आहा आओ टीकर भैया कहाँ बा मंजरी माए तू मंगाइए ना चाउमीन वाउमीन मंगा दे खाए के मन करता ए चुस्ता नहीं के तरह खा के चाउमीन मौनी का मन करता बोले खाए के खाना बोला कहाँ खराब होखेला निमन तो रहेला मंगाव ना आओ तो हां आओ तो आई टीकर बबुआ जी आओ तो ठीक को ये तो का हो अरे कम से कम तनी मामी के ध्यान देही और माई मर गई तो रिश्ता खत्म हो गई आज माई रहती तो कहती तो हमर भौजाइया आई पे मान जाना करी हां अब बताई हमर लड़की खड़ा बिया रौरा कुर्सी पे बैठा तनी जाते माई जाते बोल भाई वाला ये ठीक कर ले बिया भर छिपा घास ले बिया आ मम्मी तू घास ले बाड़ू हैं लूर ना ता सुधरी ना कहाँ खोले भाई जा अरे को पीस खाली खानी है जाए माई उड़ाई देखो लूता ताई लूर से सिका लूर कैसे खाए के बा कैसे इतने में रहे के बा जा इधर सब कोई तो उहे बोलता है दादा देखो ताई से रौरा बोला तनी काहे ना बोली हो काहे ना बोली तार पेट में तार लाला माई रहता लाला चड्डे उठाओ तारो चड्डे कटोरी में लेके चल देताड़ू अपन खाया खियाबे तो ज्ञान ना खुले माई अब हमें जाना है रे अब तू कुछ कहो हमें जाई हल से बोलन टीकर बबुआ जी न त हमर ननद नहीं खी तरह रौरा बोलत ना जी और माई रहती तो ऐसे ना बोलती हां इनका तू आरी पका तू कहू ना आई मुकुट पहना दी मम्मी जी
झोरा वोरा उठाइए भागे जैसे काम नहीं के रवा सबसे मार हिता या नता नहीं के चलावे के भागे कैसे बोला तो वो भुला मत हमारी ननद के घर को पीस बजे रे माई तू ही कराही में। उतारा ली से अब तोरा के बेरा होइसे बोला तई जा चुप ही रहुआ पूछला तो कहतर कि मामा लता ये कहतर परवर के वो किने बनाई सब सेकंड हैंड लेके आए बड़े होने क्या का के पेन के जाओ मम्मी जा जा भले रिश्ता चल जाए ना चल जाए ना तुझा रिश्ता ना ये चले सुनकुला तो मिले यो जान नहीं रहुआ काम नहीं के चलावला का रिश्ता ना था तू कब ले कह रहलू हो चमक छलो तू लगते ना रहो बाजार बुझात है नो है बता तू लगे ना कि नहीं खा गइली हां मोर पीस खा गइली का ये मामी जी रे पहिले का वाला बुद्धि अभी तक ले गइल नहीं क्या अब चलो भी और बेइज्जती कराई भी सही जा चार गो बात बोल ले आदमी आ पेट भर जाए ओकरा से बढ़ के का हम त खीस भरता भाई कुछ खाऊ चार चप्पल कपड़ा पर दे दो पेट भर दो उ ओसे बढ़िया का बा मान ली टिकट बाबा जे मान ले या लेकिन तू तेरा गतरी में तर लाज नहीं खे तर लाज नहीं खे तर हैं निकली एकदम साफ नहीं हो गइल का निकली हैं निकली रे जल्दी निकली सरिया अगर खातित ना ती जान जाइए भाड़ा भी मांगले बनी जान आगुल बात नो अगर कोई बोल दे तो हमरा खीस बढ़ जे तहरे पे आ निकला हां जा ना जा का का ढकल तो दे काहे? लोग जाती मौजी मस्ती करे देखा हमरा उल्टा पुल्टा मत बोला भौजी ठीक बा छोड़ दे छोड़ले नहीं के हो भात करे चाहे खाती दूसरा पहले बता वो सोचले हां तब छाका हो हाथ में जोर ना होई कमा के खियाबर के त का करी मौ तू जाइबू कि क्या करू बताओ पहले देख माई उल्टा हैं? पुल्टा बोला नहीं जा हमरा के अरे निकले नाम कर ली जाओ ना निकल तू निकल उल्टा पुल्टा हमरा के बोलते जब मैं हम कुछ बोल दे माबे तो बहुत पीली कर दे कौन का हो आदमी के मुंह में दही का सुनाई पता लागल ना हमारा मुंह पर तलाक तरीके दांत में टूट जाई कह होय कितना बोलती है रे पता क्या बोलती है ना बोली हैं? तो ना है ना बस रुको निकला ना निकल अरे कहां पे बेग कहां पे बेग रे बेग कहां पे कौन चल के से देखो झोर लेके ऐसा जोर आ रुक ए दादा कितना ढीठ बाई सन है दादा अब को तू छोड़ देल हो ऐसे ही खाए खाती दीदी जी बाल्टी में पानी अनि अपन फसल लेके डाला मुर्गा में चले जाके देखत ता हइजे थरिया में लेके बैठल बा निमन निमन पीस बताए हमार का गलती बा ना हो तार का गलती बटे जाना थोड़े ना के आके खा जैसा खगोलिया